सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 नवंबर बाल दिवस है। देश के पहिल प्रधानमंत्री चाचा नेहरू के जन्मदिन, उनकरा नमन। G20 शिखर सम्मेलन लेल प्रधानमंत्री इंडोनेशिया लेल रवाना हो गेलन। कोइलवर भोजपुर बक्सर सड़क के लोकार्पण आज केंद्रीय सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी करतन। पूर्णिया और पश्चिम चंपारण में भेटायल 4 आंख वाला मछली। राष्ट्रपति के खिलाफ विवादित बयान देवे वाला पश्चिम बंगाल के मंत्री अखिलेश गिरी पर मुकदमा दर्ज। विधानसभा के पूर्व अध्यक्ष और हरियाणा के पूर्व राज्यपाल धनिक लाल मंडल न रहलन। मुंबई हवाई अड्डा पर से 61 किलो सोना जब्त कैल गेल। अमेरिका के डलास शहर में एयर शो के दौरान 2 गो विमान अपने में टकरा गए, जेकरा में 6 गो जांबाज जिंदा जर गेलन। इस्तांबुल में जोरदार धमाका होयल, जेकरा में 6 आदमी के है मौत के खबर। शेरघाटी हेमजापुर स्थित मदर अस्तुल होदा मनौलक अपन 25वां स्थापना दिवस। डोभी के जयप्रकाश नगर में एगो बेटा अपन माय के कपार पर पत्थर मार के जान मार देलक। फतेहपुर के रूपनी गांव में 2 बच्छर के एगो लड़की के पानी में गड्ढा रहे से गिर गेल ओकरा में और ओकर हो गेल मौत। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप के चैंपियन बनल 12 बच्छर बाद इंग्लैंड ई दुबारे चैंपियन बनल है। इंग्लैंड वनडे के भी चैंपियन है। इंग्लैंड के तेज गेंदबाज सैम बनलन मैन ऑफ the match, साथे साथे मैन ऑफ the series. Sherghati में प्रीमियर लीग टूर्नामेंट के होयल आगाज। अफगानिस्तान सरकार महिला क्रिकेट टीम बहाल करे पर सहमति जतौलक है। जहां तक मौसम के सवाल है, पारा तेजी से गिर रहा है, ठंडा बढ़ित है, ठंडा से बचते। चल चलित एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।